हेलो। हाँ हेलो। हाँ बोल ना। आगे मिले लाइम ही ना। हाँ मिले तो एबो, बाकी कुछ कर्म ही नहीं ना। आगे तो फिर हम तोरा मिले काहल बोले लिए। रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बरदास हो करे के तू चाहता रही कुछ खास हो। बरदास हो करे के तू चाहता रही कुछ खास हो। बाकी पनिया जवानी के पियई बहुना पियई बहुना पियई बहुना। जतिया के हम मन भर खाई बहुना।